ऐसा हमार दिन आ गइल बा कि हाथ पर 2000 रुपया नहीं के रहत कि हम नाक में के कीन के अपना नाक में डाल ली। नाक हमार कितना दिन से सुने रहता। साला के हमरा पैसे नहीं खे जरूरत आय हमरा लगे पैसे नहीं खे रहत। साला फाटल पैंट पहन के घूमत तनी आय यार दोस्त कहता रसन का कि मॉडलिंग ह मॉडल में घूमता। इस सरवा नहीं खा समझाना कि एकरा लगे जींस नहीं खे एकरा फाड़ के स्टाइल बनैले बनी आ तारे के पैसा दे दी भोसड़ो कहां से दे दी हो हैं कहाँ से देती जानो तुमरे नाक हमार कितना दिन से 1-2 साल से यही सुन बा। अभी बतिया तरह की कर रहा जाए छोड़ जो हट हट ना मांगे 2000 रुपया देंगे हम ना सके की अपना तो खाली मार के देखा मन देखो दे दे चप्पल 10 साढ़े 10 चप्पल काट दे भेस कट के दिखाओ तू का